तो गाइस, अभी हमन जात हन ये गुड आफ्टरनून गाइस। तो अभी मोर ड्राइंग बनाई चलत रहिसे, वो देख सकते हो। अभी भी ये वाले जो पोर्शन है अपन ये वाला, वो अभी भी बचे है। एमे कम से कम 3-4 घंटा टाइम अउ लगही अभी। तो अभी हमन खाना खाबो। ये लइका के पढ़ाई भी पूरा हो गे हे राजा के, तो एला काली घर छोड़ना है हमन ला। काबर ये बहुत अतलंग करत इहाँ रही के, बहुत बेइज्जतीपन मचा दे हे। ला, ला, एकर वजह से ला, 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 बंद करो, ये वीडियो नहीं चलेगा। तो गाइस, ये क्लास करत करत का करत रहिसे बतात हों, मोबाइल ला धरे रहिसे एप्पल के, अउ एला अपन दोस्त मन कर बार बार दिखात रहिसे कि ये मोबाइल से पढ़ रहा हूँ, ये मोबाइल से पढ़। तो चलो अपन मन जाथन अउ खाथन खाना। तो चलो गाइस, खाना तो खा रहे हैं, ये रहन देखो इतना चकचक ले घाम हुए हे, ये अभी 3-4 दिन से पदोत हे घाम ह। तो रोज की तरह आज भी ये रहन आवत हे तोस ला धर के। तो अभी अपन मन सूत के उठे हन, 1 घंटा रेस्ट करत रहेन, लाइन ला बंद कर दी, दिमाग खराब होइस तान उठ गयो। अउ ये डहान आ हों, बेचारा काम चलतेच हे अभी तक के। देख बेचारा पसीना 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 हो गया ये गर्मी में बेचारा बैठे। आप ना, आज ना कुछ ज्यादा भोजन दे जाही आप ला, ठीक है? आप चाव से खाना, उसको एक थाली भर के मिलेगा आपको। अरे मेरे बांटा का एक तो बाबा को देना आज। बाबा आज एक्स्ट्रा खाएगा आज। अंधियार में बनत हे चाय। गाइस, चाय डालो और आगे लाइन है, तो एक बैठ के खाबो अपन मन है। और आज के चाय पत्ती ज्यादा नहीं है कि शक्कर ज्यादा है? हम नहीं जानन काबर कि आज भाई डाले है। ऐसी बात है। ओकर यहाँ काम करे ना बनिहार मन है, हाँ। जे स्वर्ग पहुँचाए बर रावण ओकर मन बर सीढ़ी बना दिस, ताकि यहाँ ले डायरेक्ट अपन मन स्वर्ग जा सके। गाँव में धर धर के उड़ा। ऊंचो ठेका मिली तो रोपा लगाबो इसे। हाँ। तो वैसने तहूँ बनान भी जल्दी से गा, वो आलस के मारे दो ठा सीढ़िया नहीं बना पाई। अच्छा, बोरी में रोपा नहीं लगा सकत ते, स्वर्ग में जइबे रोपा लगाए। वादे तो देख दाऊ जी कितना है। कल्टी ले पहली फुर्सत से निकल। हम नहीं चलेंगे, हमर घर ये हमर। तो गाइस, हमन जात हन अभी बाड़ी। बाड़ी काबर जात हन, वो तो आप मन ला दिखी जही। और अभी मैं बोलने वाला रहे हूँ, का बोलने वाला रहे हूँ, भुला गया हूँ, याद करत हूँ। हाँ, तो दुजेन भाई के जो फर्स्ट ईयर में एक ठो गाना लिखे रहिस हे, जो अभी भी कंप्लीट नहीं हो है, बट वो जितना गाना लिखे रहिस ओला सुनही। हाँ। और आप मन अगर बताहू कि आप ला पसंद आही वो गाना, हाँ, तो लाइक शेयर कमेंट जरूर करू और शेयर कर दू, आगे बढ़ा दू, ताकि अब बोलहू, कमेंट करहू तो ओकर आगे के गाना ला हमन बनाए के कोशिश करबो। ये बनही एला, तो सुनही अभी। काम नहीं बुता नहीं घूमेल जाबो चन्ना ता, संग मा महूँ जहूँ घूमेल जाबो चन्ना। काम नहीं बुता नहीं घूमेल जाबो चन्ना ता, संग मा महूँ जहूँ घूमेल जाबो चन्ना। दिल ये दीवाना लागे मया करथों मैं तोला, दिल ये दीवाना लागे मया करथों मैं तोला। काम नहीं बुता नहीं घूमेल जाबो चन्ना ता, संग मा महूँ जहूँ घूमेल जाबो चन्ना। हो गया? बस अतकी है, बाकी ला लिखे नहीं है, मन नहीं करिस, पटबे नहीं करिस ना, तो कहाँ लिखे? तो ये सार कहाँ से ले हो आप मन गाना के? जैसने सुनत रहो, का है तो भुला गो यार, महूँ एक्चुअल में कहाँ से ले हो ते, म्यूजिक व्यूजिक सुनत रहो तो लिख परे। पहुँच गए हमन बखरी और आंचर ला खोलथन और घुसथन अंदर कोती। वो आप ला दिखाथन बखरी के नज़ारा, काबर एकदम घन हो जाए रथे अभी बरसात के दिन में, कांदी भूसी बड़ा कन जाग जाए रथे, वो लगा देबे आंचर ला ना। बरसात के मौसम में हमर बाड़ी अमेजन जंगल ले कम नहीं लगे। अमेजन जंगल ले कम नहीं लगे, यहाँ आ जाहू मतलब भुला जाहू। आप मन कते जगह ले घुसे हैं, ये भी आप ला भुलाए कस लगही। भुलाए कस लगही। अउ संगवारी हो, हमर बखरी के एक खासियत अउ है कि यहाँ बहुत सारा जाम के पेड़, अउ जाम जो हेबे दो बार फलथे, एक बार सर्दी में फलथे अउ एक बार बरसात में फलथे। अउ गर्मी में भी फलथे, तीन बार फलथे। तीन बार फल जाथे कभी कभी। अउ ते लेकिन बरसात के फल ला जब आप मन खाथो ना, तो एक चीज इंश्योर करना है कि एकर अंदर कीरा वीरा हेबे तो नहीं है, काबर कि बरसात के जाम में बहुत ज़्यादा कीरा रहथे, तो एला हमन बेच भी नहीं सकन, खा भी नहीं सकन। फालतू छापी से फरथे, टप ले गिर गिर के अपन सरत रथे। वो दिन का होइस राजा, बताते हैं। वो दिन भाई हा खा डरिस खाए बर, अब लास्ट हम देखते मटेरियल अंदर चल दिस। कीड़ा चला खा डरे हो बे। बाकी ये वाला जो खात हो, ये में नहीं रहा है, काबर ये ठोस रथे। और जो आप मन ला दिखात हो, ये ऐसन टाइप से रथे ना, ये दे। कहाँ है पीला वाला, कहाँ है कलर वाला? हा, हाँ, ये वाला में कीड़ा होही, आप ला दिखात हूँ मैं तोड़ के। तो ये जो है वो देख सकते हो, ये दे सुरुज में दिख गया। काम नहीं बुता नहीं, घूमे ल जाबो तीनों झन। संग मा महूँ जाहूँ, घूमे ल जाबो तीनों झन। होगे बेइज्जती। तो ये डहान देख सकते हो, अमेजोन के जंगल में घुस चुके हैं हमन हा। बिकट आहा दे। यहाँ देख, आ देख, कांदी अतक छाती के आद ले आवत हे। तो हमन आहन एला नींबू टोरे बर, तो एला टोरबो। गर्मी के दिन में दूजे एदे कर सुते रहिस हे, कुकुर मन बढ़िया साफ करे रहिस गोलन गोलन के, तभी मन सुते रहिस हे। और सांप आके ओकर पीछू में ऐसे फन काट के एकदम खड़े रहिस हे, तो देखिस अचानक तुरंत निकलिस। देख सकथो हमर भाई मन ऐसे ऐसे सामना ला, अरे, परेशानी सामना करके आए। सामना ल परेशानी करके आए गा। तो ये डहान टोरई चलत हे नींबू, और नींबू टोरथन, फिर दिखाथन आप ला। झन हमर भाई ओ दे, जे एकदम टाइम पास करे बर आहे, बोले त ऐसे रहिसे कि मैं हा पूरा नींबू झाड़ ला पूरा उखाड़ के लेगहूँ, लेकिन देखथन के का करत हे ओ दे। एक झन भाई जे नींबू टोरत हे, ए बेचारा इतना मेहनत करथे, इतना मेहनत करथे। हाँ खान एकदम। तो गाइस, हमन अतना नींबू टोरे हन, ए दे आधा झोला। पूरा दोस्त बहुत मेहनत लगिस अतना टोरे बर। हाँ, जैसे देख कि आप मन देख ही सकथो कि मैं बैठे बैठे इतना जो नींबू है ओला तोड़ पाहूँ मैं। देख सकथो, हाँ, आजकल के आदमी मन हा बैठे च बैठे अतिक कन आई है नींबू टोर दे। इसे कहते हैं सुपर पावर। ढेरिया। Ninja technique. ए भाई, हम भी आपके भाई है भाई। पागल एक भाई। पागल एक ना भाई। ए, देख सकथो, हमन ला पूछिस भी नहीं है, एक झन दरिद्दर टाइप खा डरिस। ए दे। आदमी मोला कहा। तीन चार दाना। वो भी चनक ना जे खाए, वो चीज ला नहीं दे। मनुष्य को ये हमारी अर्थ में रहने की जगह भी नहीं देनी चाहिए। कबड्डी नहीं खेलेगा तो हमारा। हाँ। फ्री फायर वाला हो गया ना तो। फ्री फायर ले छोड़ही तभे फिर कबड्डी खेलही। समझ रहे हो, कबड्डी। मन के ना लगे दुनिया चल बन गए मालूम। हाँ। फ्री फायर में ही जियत रहते। ओ कबड्डी भी फलाना, सुन ना। आज कहाँ मिलबो मैप में? टावर डहर मिलबो। फैक्ट्री में। फैक्ट्री में। बस तो पूरा मतलब फ्री फायर ल अपन जिंदगी में डाल चुके भाई आजकल। रात कन सुते के बेर काय करहूँ, सुबह उठ के अपन वन टैप कैसे मारो, ऐसे सपना देखाथे। माँ, एक काम करबे त आज रोटी बना देबे, त आज मोला स्पेशल जंग लड़े ल जाना है इसी। देख, एक झोला, एक झोला, यहाँ दू झोला तो छोड़ के आन पहिए में, बाड़ी में। त अतक अकन हो गई, नींबू पेड़ ला उखान के लाने वाला रहे, नीचे बबा निमारी कही के। त? मारी कही के। त? ये ले। तोर गुटखा कोन दिस? गुटखा कोन दिस बता? हमन नहीं हन घर में, हमन ला नहीं कही सकत। ना यार। काबर निकाल यार, हमारे भाई यार। इतना मार मारू। मार दे। मार, मारो सालो, हमको आज जिंदा मत छोड़ो। आधा सिक्स पैक दिखाई अपन। नहीं भैया, गर्मी लागत बने पर मेरी को। तो गाइस, अभी हमन जात हन एक स्पेशल जगह, जहाँ कहे जाए तो दुनिया के सबसे बेस्ट रोल बनथे, और रोल भी मार लेबो वीरान, और रोल भी खा खाबो, और कुछ काम से जात हन, ओला आप मन ला दिख जाही। तो देखते रहो, बने रहो ये वीडियो में, आप ला दिख की जल्दी ही दिखाबो। अरे हाँ यार। तो ये यहाँ देख सकते हो आप मन, कितना सुंदर व्यू दिखत हे। सूर्य ग्रस्त होथे, हाँ, ग्रस्त होथे तो अच्छा दिखत हे। और सूर्य ग्रस्त नहीं होथे, सूर्य त्रस्त होके अपन घर लौटत। हाँ, त्रस्त होके अपन घर लौट के कथे। तो आगे देखो आप लोग। के 2 महीना के लगथे ना, मतलब शायद कितना, 3 महीना लगथे ना, फिर तेकर बाद 3 साल या 2 साल बाद लगथे मतलब। हाँ। अभी बच्चा है ना। कर ब्रीड मस्त लगथे, लेकिन कर बाल वाला भी घुंघराल, बिक्कट झड़थे एकर बाल ह झड़े बर। एकदम मस्त झपला। तो गाइस, हमर काम तो हो गए, अब जाबो अपन मन रोल खाबो, ए डहन बनत हे, तो अभी निकलबो अपन मन घर। ये हरे वो चीज, जे चीज बर आए रहेन ते, लेकिन आप ला यहाँ नहीं दिखान, घर में जाके दिखाबो एकदम शुद्ध समेत खोल के। तो हमन लाहन रोल बना के इकर खाबो कहिके, पुलिया में खात हन एदे। बड़े पुल में अंजोर नहीं है, एकर वजह से गाड़ी के लाइट के सामने बैठ के बनात हों वीडियो। तो खाए के बाद सीधा मिलबो आप मन ला घर में, और का चीज़ है वो दिखाबो आप मन ला घर में। चीज़ को अभी लाए थे, वो चीज़ आपको दिखाएंगे। तो अभी हम करेंगे एप्पल से शूट और उसमें सुनेंगे जो है वो माइक जो दुजेन लगा रहे हैं अभी गले में। हो गया? शो नहीं करत। शो नहीं करत है? वो कई ठन नहीं करे ना। एप्पल है ना, ब्रांड है। काय में कर लेते हैं। हाँ, तोर में कर, तोर में। आप मन देखे बर हो जाओ तैयार, आपके बीच आने वाला है बहुत ही शानदार से आवाज अभी। चलो, चालू हो गया। तो ये मेरे लिए कभी भी आसान नहीं था। आज मैं जहाँ बैठा हूँ, जैसे बैठा हूँ, आप लोग के सामने बैठा हूँ, इतने बड़े हस्ती धर्मेंद्र देशमुख के सामने बैठा हूँ, ये मेरे लिए कभी भी आसान नहीं था। यहाँ तक पहुँचना मेरा एक सपना था। देखा तो कैसे चढ़ाते थे। The Dharmu blog में। धन्यवाद। तो चलो गाइस, अब आवाज ला सुनथन, अब का कैसे आए वॉइस ते। चलो, ये मेरे लिए कभी भी आसान नहीं था। आज मैं जहाँ बैठा हूँ, जैसे बैठा हूँ, आप लोग के सामने बैठा हूँ, इतने बड़े हस्ती धर्मेंद्र देशमुख के सामने बैठा हूँ। तो देख सकते हो, आवाज तो क्लियर आ है। तो ये माइक हा बबा के लिए बहुत अच्छा यूज होही। चलो गाइस, हमन जात हन अब बबा ला टेस्टिंग कराए बर एकर। तो अभी देखो अब। तो चलो पहुंच गए ना बबा कर। ने बिना रे मनवा सत्संग बिना। अब का करथे भाई? मरे गयो रे हरि भजन बिना। हाँ, तो बताइए, आपका नाम क्या है? मोर नाम ढालूराम। अउ? बस। ढालूराम देशमुख नो हे का गा? देशमुख। ठीक। आप मतलब बोलना है स्केचियोमेट्रिक। साइकोलॉजी बोल, साइकोलॉजी। चल, इंजीनियरिंग बोल। बाबा बोली। बोलिए, बोल सकते। हाँ जी, अभी दो शब्द बोल रहे, दो शब्द मात्र। ये मन हंसोथे का मोला। हाँ। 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 अब का बोलूं भाई? है ना? हेलो चेक, हेलो माइक चेक कर दे। हाय माइक चेक। Hello testing, mic, mic check, mic check. Mic check, mic check. दाई चेक, दाई चेक। तो ये डाहन हमर मन के चारों झन के होत हे भोकर पार्टी, जो में मिक्सचर। धोखा में आ गए हो। तो गाइस, ये वीडियो आप ला कैसे लगिस? तो ये वीडियो आप ला देखे बर धन्यवाद। और ये वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और ठोक दो महाकाल के नाम पर। शांत, शांत, शांत। तो ठोक दो यार, तक मेहनत करथन, देखे छो।